ꯏꯔꯝꯗꯝꯅꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯔꯤꯇꯨ ꯇꯔꯨꯅ ꯊꯧꯒꯟꯕ ꯃꯁꯥꯏꯒꯣꯟꯅꯤ ꯏꯃꯥꯒꯤ ꯑꯋꯥꯠ ꯑꯄꯥ ꯂꯩꯇꯅ ꯍꯥꯏꯅ ꯍꯨꯝꯅ ꯄꯥꯜꯂꯝꯕ ꯏꯃꯥ ꯂꯩꯕꯥꯛꯅꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯀꯗꯥꯏ ꯉꯁꯤꯗꯤ ꯃꯤꯍꯥꯠ ꯄꯨꯡ ꯑꯣꯜꯂꯦ ꯂꯝꯗꯝꯁꯦ ꯅꯣꯔꯣꯛꯀꯤ ꯄꯣꯡꯒ ꯄꯥꯡꯈꯛ ꯑꯣꯏ ꯅꯤꯜꯂꯦ ꯃꯤꯀꯞ ꯈꯣꯟꯖꯦꯜꯅ ꯃꯤꯀꯞ ꯃꯤꯔꯥꯎ ꯈꯣꯟꯗꯅ ꯉꯁꯤꯗꯤ ꯃꯤꯀꯞ ꯃꯤꯔꯥꯎ ꯈꯣꯟꯗꯅ ꯉꯁꯤꯗꯤ ꯐꯤꯕꯝ ꯑꯁꯤ ꯌꯧꯔꯐꯥꯎ ꯈꯣꯡꯒ꯭ꯔꯥꯏ ꯆꯟꯗꯨꯅ ꯐꯝꯂꯤꯕ ꯐꯤꯕꯝ ꯑꯁꯤ ꯌꯧꯔꯐꯥꯎ ꯈꯣꯡꯒ꯭ꯔꯥꯏ ꯆꯟꯗꯨꯅ ꯐꯝꯂꯤꯕ इमागी मपारी ममोंगोय ओइबसा नखोइबु करी तौदुना लैरिबगी लाइबक चावी पलेमगी मपारी ममोंगोय ओइबसा नखोइसिबु हिंगलिब्रा नत्रगा हिंगसी सिरबा हाइबदु ओइरिबरा लैबाक कांकोय चाइरफाउ करिगी पुनसिनबा हाइत्रिबा नाइतोम चतपा पामलिबा फाबोक ताखिनि खल्लिबा नाइतोम चतपा पामलिबा फाबोक ओइखिनि खल्लिबा लाउ अखोइ पुमनामक अमतोइना पुनसिनसि चनिंगबदा चतपा तौनिंगबदा तौबा मनिंग तंबा आइन आर्म फोर्सेस स्पेशल एक्ट 1958 मनिंग तंबा अमुबा आइन सिगी मरुमदा मुतखिबा तारे फुरुप से माइ अमुबा आइन सिगी मरुमदा मुतखिबा तारे फुरुप